नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि सिलसिलो जारी है। इन वक्त तव्हांखे घोटकी मां ख़बर ॾींदा हलूं। घोटकी बगोवा वारे इलाइक़े में हथियारबंदनि जे मोहम्मद अली चाचड़ जे घर ते फायरिंग। मोहम्मद अली चाचड़ मौज़ाने तौर बची वियो। वाक़े खां पोइ चाचड़ बिरादरी जे माण्हू वॾे तइदाद में वाक़े वारे हंधि पहुची विया। फायरिंग वारे वाक़े ख़िलाफ़ चाचड़ बिरादरी जे माण्हू पीपल्स पार्टी सिटी जे जनरल सेक्रेटरी मोहम्मद हसन चाचड़ ऐं मोहम्मद अली चाचड़ जी अॻवानी में जवाबदारनि जी गिरफ़्तारी लाइ एहतिजाजी मुज़ाहिरो कयो वियो। उन मौक़े ते मुज़ाहिरे मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो चाचड़ बिरादरी जे माण्हू नूर हसन चाचड़, अफ़ज़ल चाचड़, अब्दुल रशीद चाचड़ ऐं सदोरो चाचड़ वारनि घर ते हमलो करे फायरिंग करे ॾिनी। फायरिंग दौरान मोहम्मद अली चाचड़ मौज़ानी तौर बची वियो ऐं जवाबदार फायरिंग कंदा फरार थी विया। हिननि चयो त सदोरो चाचड़ पहिरियां बि कचो बंडी थाणे ते रूपोश आहे, पर पुलिस हिन खे गिरफ़्तार न करण सबबि हू पुरसरेआम घुमी रहियो आहे। मुज़ाहिरे वधीक चयो त कचे वारे इलाइक़े में मोहम्मद अली चाचड़ जी 105 एकड़ ज़मीन आहे, जंहिं मां 50 एकड़ कमंद जो फ़सुल आहे। उन ते नूर हसन चाचड़ वारा कब्ज़ो करण चाहिनि था। मुज़ाहिरनि वस वारनि आला इख्तियारनि खां घुर कई त मामले जो नोटिस वठी जवाबदार के गिरफ्तार करे तहफ़्फ़ुज़ फराहम कयो वञे। मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।